अरे गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा के जय हो। गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा के हम तखार बानी उनके आगे शीश नवा के। गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा के। गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा के। जय हो बाबा विश्वकर्मा। गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा। और 17 सितंबर के होला पूजनवा इनके कृपा से पल पूरे असमनवा। जय हो। और 17 सितंबर के होला पूजनवा इनके कृपा से पल पूरे असमनवा। मूर्ति बैठनी मिलके बहता पर शादी दबा के। गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा के। गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा के। जय हो। प्रेम से बोला बाबा विश्वकर्मा की। और सबसे महान बाटे इनकर महिमा सारा जग में पूजल जाला बाबा विश्वकर्मा। हाँ, सबसे महान बाटे इनकर महिमा सारा जग में पूजल जाला बाबा विश्वकर्मा। राइटर राहुल रोशन से खुश बाहर गीत गवा के। गावसन भजन अरे गावसन विश्वकर्मा बाबा के। गावसन भजन सभे जन विश्वकर्मा बाबा के। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार।